जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म कोरोना के 531 नवा केस, चार के होइस मौत, एक्टिव मरीजन के संख्या 2484 पहुंचिस। रायपुर ले लौटत वक्त कैबिनेट मंत्री उमेश पटेल सड़क हादसा के शिकार, सिर अउ पैर म आइस चोट। छत्तीसगढ़ म तापमान 44 डिग्री के पार पहुंचिस। प्रदेश म सबले गर्म जिला बलौदाबाजार, बाकी जगहन म घलो लू जइसे हालत। बिलासपुर के सिंघौर रेलवे स्टेशन म दू मालगाड़ी के होइस आपस म टक्कर। ज्ञानवापी परिसर म कथित शिवलिंग के पूजा के मांग बर वाराणसी कोर्ट म आज होही सुनवाई। आशा भोसले ला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार ले सम्मानित करे जाही। अतीक के हत्यारा मन ला लेके प्रतापगढ़ जेल म प्रयागराज बर रवाना होइस एसआईटी टीम। कर्नाटक एसडीआरएफ ह सूडान म फंसे लोगन बर जारी करिस इमरजेंसी कॉन्टैक्ट नंबर। महाराष्ट्र के ठाणे म ओरियन बिजनेस पार्क अउ सिने वंडर मॉल म लगिस भीषण आग। आईपीएल म राजस्थान रॉयल्स, लखनऊ सुपर जायंट्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।